मीट खाए के मन करता का करी जेब में 1 रुपया बाना शनिचरा से कहता नहीं देखो तनी कोनो रास्ता निकालेला। ए शनिचर शनिचर ए हमार लाड़ बोलावताड़ो हम नहीं आए हम सुतल थोड़े बनी की जागे हम तो नक्शा कोइले बनी। अच्छा मत जागो देखो तनी बिना मीट भात के तरह चापतड़ मीट भात ओए मां हम के टापटे रे ना तो तोर मार के गार फाड़ दे। तारा चटनई से गांव के लइका ले परेशान बड़े सु उ लइका बा अपना सिंगार बॉक्स में से लिपस्टिक निकाल के आ मुंह में दरकस दी तो ओकर का कर ले तो शनिचर एगो चीज हमरा बड़ी जोर से आइडिया बा तारा लगे कुछ पैसा बा हो हमर ले करोड़ों करोड़ों रुपया बा गोटी के गोटी बा। अरे हम तू दिनो रात एक संग रहनी जा तू जानत नहीं ख। अरे तारा चक्कर में हम बर्बाद हो गइनी अब हम तार संग ना रहे हम जाता नि कलकत्ता। शनिचर सुन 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 का करे कलकत्ता जाता लो कमाए जाता नी ये शनिचर कौना काम में जीवा कलकत्ता काले हमारे चाचा के लड़का से बात भगवे उ हावड़ा पुल पर डोरा में चुमुक बन के पैसा घींचला पैसा आ दिन भर में 300 350 कमा लेला। काल परसों हमार बियाह होई हमार लड़का फैका हुई तो का खइयो सो सरवा। ए शनिचर तू बियाह के का चिंता कइले बड़ हमार रसगुल्ला भी है ना ओकरा बहिन से हम तहार बियाह बिना कह परसों कह कबो करा देब। लेकिन एगो बात सुनो देखो हमरा पिकनिक के बड़ी जोर से आइडिया आइल बा ठीक बा तू जाए काम करो सतीश के सदानंद के अरविंद के निक्का के और दिलीप के बुला के ले आओ कोनो रास्ता हम निकालता। अरे बाप रे बाप ये कोना ये सो जन मेरा मुखिया में जीता रहल लाइट रूम के पैसा तो के सगरी खा गइल। जितना तू भ्रष्टाचारी बताओ तोरा उतना हम कहले नहीं कि जाओ ओकनी बुला के ले आओ। सुनो सो तोनी के हम काहे ले जा बोलले बनी तोनी के तो मालूम ना होई ए त हमार झाटू खारे खातिर यहाँ बोलौले बड़ो तोनी के तो मालूम बाटे के बिना पिकनिक ह तो मुखिया जी पार्टी करी वो बधिया खोसू के यही ला तोनी के बोलले बाड़े आवते होई है। अच्छा ठीक मुखिया जी प्रणाम प्रणाम प्रणाम। शनिचर कुर्सी उर्सी ले बा कहां बैठी कहां बैठी हमरा मुड़िया पे बैठ जा ए रुक ना रे जो हमरा मुड़िया पे बैठ जा जौन लइका के तू टफिया छीने खले अरे सारे रुक ना रे अब सर उतार होल फास फाड़ दे हमरा मुड़िया पे बैठ जा जौन लइका के टफिया छीने खइलो नु ओकर बाप कुर्सी ले गइल आ तारे के खोजत रहल हम कुछ नहीं जान हमरा कुर्सी कहीं से लाके दो हां कुर्सी चाहिए बुझाते कि नौकर है रुक ना रे बुझाते कि नौकर हमरा के बना के रख देल रे अपने भाव के डांट देबे झूठो में रेल देब तोरा फाट जइए हैया कुर्सी। ए मुखिया जी उ सब त ठीक बा काहे खातिर बोलाइले बानी हमनी के बताई। ए मुखिया जी बधिया खोसी के बात करत रहल ई का सही बात ह। रुको रुको और केहू के कुछ पूछे के बता एक बार पूछ ल जा काहे हमनी के बुलावले बनी। हां हां बताई रुको भैया तोरा का पूछे के पूछ। ए मुखिया जी हम का पूछी जौन करे बतौन रहोगे कॉलेज ओए मां देखा जा तहनी के बोलौला के कारण नहीं बा कि काल आवता नया साल हम चाहता नहीं ए भैया हम चाहता नहीं कि हमनी के चल के पिकनिक मनावल जा आ तहनी के ज्यादा कुछ में नहीं देवे के ए रुकना बुरी मात्र 1000 रुपया अपना अपना लोग से लिया हो जा रुको जा मजाक करत रहनी हो 500 रुपया के इंतजाम कर दे भगारू दिलो कनी के केतना मुश्किल से एक तो पकड़ के ले आई रहनी हो हम भगवनी हो का जाने का कह के लिए रहलो जैसे पैसा के बात करियो सब भाग गइलो सब एगो कार करो कोनो रास्ता निकालो सब कोनो को मना के बिना धाना पुल के नीचे बुलाओ ये हमर कार बेटा तू भगाल करो और सरवन हम बोलाल कर ए रुको सो ए सुनो सो संचारवा का कहता ए कहता नहीं सुनो सो जानते बड़ा मुखिया आ पुलिस जेकर खाला ओकर होला ना मुखिया बधिया खोसू के पार्टी दे कलर ल बदल गई तोनी के ज्यादा टेंशन लेला के बात नहीं के 500 400 300 100 रुपया सब ले ले सो ठीक बा हां ठीक बा आ सुनो सो एक और बात भुला गई नहीं धाना पुल के नीचे आ जाइयो सो। हां ठीक बा हाँ ठीक बा चलो तहार मुझ तो वही जा थूरब हम जब तू लबर सॉफ्टर बोला तड़ाओ चिल तो कर ले सो लेकिन हम बात कर नहीं राजी बाड़े सो ठीक बा ना हाँ चलो ठीक 10 बज गए बार ले शनिचरा ना आइल देखो तनी आज नया साल के पिकनिक को खराब करेला सरऊ एगो तू मुर्गा बाड़ो एगो हमरा में गोफैया मुर्गा बा आ चलो दोनों जना का मुजा थूरतानी हल्दी मुखिया जी गार मुंह मरला का है अब मरला हो तो ठीक बा कौना हाथ से मरला हे हाथ से
काट के पूरा जियान कर दो इज्जत कटा कब से हो गेले चल जल्दी लेट होता मुखिया बनिए अरे वैसे वैसे मुखिया लोग के तो हम झाट ना बुझी ले चलो जानते रे भाई एगो जौन हम मुखिया बा पक्का ही जड़ा बा एक नंबर के मऊ 24 घंटा उ फोन पर लागल रहला रसगुल्ला के चक्कर में और उ भी या 10 गोड़न से गेल मरवावेली का हो सनीचर हम ना रहनी है तो इतना समाज के बीच में हमारी इज्जत उतरवा तड़ा हमार रसगुल्ला के प्रेम कहानी पूरा गांव के बीच में बताओ तड़ा तन के छियतर हम जानत नहीं की का दिन रात गोफैया के चक्कर में तू गोफत रहता वो हमरा नहीं गलो गो एक तो मुखिया बा दिन भर रसगुल्ला में लागल रहता एगो मुखिया कहता एगो मुखिया चलबो त बा वो सारे गोफैया के चक्कर में बा हां त एकन के दुनु बन के रहन सन ठीक नहीं खेलागा वही कहले एगो मुखिया बस भटियारा नहीं है संचरवो ओइ लायक बा आ एगो हमर चाचा का लइका बा कि जौन साहब भूल हो गइल बा चलो घरे एकरा के गाथ तनी का हीरोइन तोरो चूल्हा चौका में मन नहीं लगत हई देखो हई पूरा आज बुता गइल बा आ चिकन बनता मलाई से हमरा चूल्हा चौका में मन ना लागेला हमरा तो हीरोइन बने के बा मुखिया जी कोनो रास्ता हो के तो बताई ए सनीचर ए हीरोइन के बनावल तो हमनी के नया साल में खा ना पावल जाई आवा ही जाए हीरोइन आवा है ना हई चूल्हा चौका बुता गइल बा देखो है ना यही गुण को बुझा त हीरोइन बनी है अच्छा तहार दर्द हम बुझत नहीं बन जाए तो तब चलल अच्छा चल हमहू देखत हन तोरा के घर तोर पूरा दर्द उतरवाओ तनी सनीचर देखले नहीं का चलो बेईमान बड़ा सा ए जल्दी जल्दी रुको सो बुरी काहे रिसिया जालो सो रिसिया चल सो तोनी के चट नहीं हमनी के परेशान हो गेल बन जा का मैं बैठा सो कोई नहीं करा के ये कहो ऑटो कितना इंपोर्टेंट बा एक मारा त हारे लो बैठा ओई मां ए मुखिया जी हमारा तनी सुसु करके ए मुखिया जी ए हीरोइन आ तनी तनी देखत रहियो सो बड़ा जोर से लागल बा हमू आवते बानी जो हमू खेलवा बुझते बानी बुझता अरविंद दिलीप हीरोइन एक निके रहन देख पहले हई गइला आ पीछे से हई गइला आ हमरा के कहता कि दिन रात रसगुल्ला से बतियावनी तनी देख के बेरे का करता रस सही कहता नहीं मुखिया जी एक के रहन सहन ठीक नहीं खेलागा चल दिलीप देख के आता जा ए हीरोइन है ना आबो कोई मुखिया जी का कहता है देखो तारा हीरोइन बने के बाना हमार बॉलीवुड में बहुत पहचान बा पवन सिंह बाड़े ना एकदम करीब के बाड़े तारा के फोटो दिखा दे और हौ कपिल शर्मा के शो में हम मोटका बा कीकू शर्मा ओकरो से पहचान बा तारा बॉलीवुड में जाए के बा देखाई मुखिया जी देखाई तनी देखो हई पवन सिंह हो आ एकरा बाद वाला देखो हई कीकू शर्मा हो बड़ी पहचान बा हमार बॉलीवुड में तू निश्चिंत रह रसगुल्ला के बहन बिया ना जरा से शनिचर के बिया कराब कहनी ओकरो के भेजे के बा बॉलीवुड में ओकरे साथ तू चल जाइयो ठीक बा चलो अरे का करत रहला सो रे ए तनी है बड़ा परेशान रहलो तो कहनियो तनी एकर दुआठी मुजा थूर दी चल मुखिया जी के लागवा आ तू चल तारा बाड़का पापा का लइको आइल बा चल फसवा दी लसा जी तू कोनो चिंता मत करो तार सब हम काम करा दे ठीक बा मुखिया जी आ मुखिया जी गोफैया के ले जाके दू आठी मुझ थूर देलबा तनी के दोनों जना हो जा बैठ जा हम आज पूछो तनी देख लो सतीश तार भाई हमरा शनिचर के बिगाड़ के धो देले बा ए मुखिया जी हमार भाई नेके बिगड़ले रउरा संचरवा के रउरा संचरवा हमारा भाई के गोफैया गोफैया कह के बिगड़ले बा ओहू में आज दू आटी मुजियो थूर देले बा का हो शनिचर सुनवा दलो न है सतीशवा से बोली घूम के है गोफैया के दूध आटी मुझ तुरताड़ा सरे में ये तो का करी तबे से ही परेशान रहल काले से परेशान रहल बार बार हमरा से कहत रहल दुआठी थूर ल तो थूर देनी हो ए हीरोइन हेकनी के चक्कर में हमनी के खाना वाना खाना पाले तू प्लेट उलेट ले आओ आ हिजा सबके लगाओ खाना खियाओ ठीक बा मुखिया जी ए शनिचर आई कब से चलाओ ताड़ी कुछ होत नहीं है चलाओ जल्दी खा लिया पेट में चूहा कूद यही बात तो चलल बड़ी हीरोइन बने इनकर बस चली तो माई बेटी के अलगे करा दी दू गो चूल्हा जड़ी
सनीचर हाँ जे तरह तू 2 आटी मुंह तुला बड़ा वही तरह चिकन वाला बड़ा एकदम मजा आ गेल बा नया साल के दिन। हाँ तो अगर 2 आठी मुंह ना थोड़ले रहती तो हमार मूड ना फ्रेश होई। देखा हीरोइन, ये साल जो नया साल बा तू हीरोइन पक्का बन जेबू। हमारा तरफ से ढेर सारा शुभकामनाएं और हैप्पी न्यू ईयर। ए भैया बड़ी देर हो गेल, घरे कब चलबो? अच्छा रहो चलल रही। एगो भैया जहाँ अब के 2 आठी थूरनी है नु ई बुरी चल 2 आठी और थूर ली काजरे बाद में टाइम मिली कि ना मिली आओ हो जाओ। ए भैया दवा फैन बुलाओ तो सनीचरा ओए बस परेशान कइले बाटे। अच्छा देखत नहीं आज मुखिया केंगा ओकरा के बचा लेला, आज यही मुजी में ओकर लाश गिरा। ए आवत कि ना सरवा बड़ा लेट लगा दिलस लेकिन आज तो 2 बार ओकर मुंह थूरे को भैया के। चलो चलो देखत नहीं आज मुखिया कहां उखा लेता हमार। चलो बबले आई रे। अरे दादा अरे मुखिया अरे दौड़ा हो। चल फोटो चल चलो सो। का हो गइल सनीचर, का हो गइल? ए मुखिया जी जौना के 2 आठी मुंह थूरली हो ओकरा गौवा ला के 2 आठी हमरो मुंह थूर दिले सो। अच्छा अच्छा घबरा मत, बैठ हमरा पिठाइया बैठ तो तू निश्चिंत रह। ऊ तो हुआ हम बेताल हई। लेकिन एक बात बा मुखिया जी हमनी के दोस्ती कबो ना छूटी। मारे तो सरवा के नंबर ये दुनिया उठ पटांगा किते हाथ तक किथे टांग। वो बैठा से एगो झल के छटियो में ले खाली ले। हम कुछ नहीं जान, हमरा कुर्सी कहीं से लाके दो। कुर्सी चाहिए बुझाता के नौकर बना के रख दले भाई।